ओलग्गी जोहार होरमारिन, कस रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन सीजीएल एग्जाम गही पर्पस ती इन्ना एन निमन जोक मेन्ता नन्ता बेद्दा लगदन, जेका एन्देर, एन्ने लेखा मेन्ता निमा गे मेना अंगी, हाँ। ईद सुपट गा मल मेनो, एन्देरना का ई मेन्ता जो गुट्ठी जे रई ईद विशेष रूप नू सहायक आचार्य गही जे एग्जाम मंजकी रहचा, अइय्या ई मेन्तन मेंजकी रहचा। मुदा ई मेन्ता एकदम बहुत एन्देर गलती ती रिपीट मना अंगी, लेकिन सुपट आदिम गा मल बरओ, मुदा इन्ने लेखा मेन्ता बनी, अदिन नाम एन्देर, अदी गही मतलब आधार मनर की नाम इदिन बचआ अंगदत, तैयारी नना अंगदत, हाँ। अंगे ना इन्ना एन निमन जोक मेन्ता नन्ता बेद्दा लगदन। इसन नमा गे डंडी गुट्ठी नू बग्गे दिक दिक मनी, तो एन इसन मझी नू, मझी ती मेन्तन कमआ लगदन। अगर निमा गे इदिन ती आगे ता जे मेन्ता गुट्ठी रई, अगर अदिन अख़ना रई, एकासे मेंजकी रहचा और एकासे मिनी मेन्ता अदिन अगर निमन अख़ना रई, तो एंगन जरूर कमेंट ननके। तो दिरी मल ननोत नाम और मेन्तन एरना और एरना ननोत का मेन्ता एकासे मेंजकी रहचा। हाँ, तो एरा क्वेश्चन नंबर 41 नू रई, का सन्ने एकन रहचकन बबा होय, ने हूँ मला पुछचर, अयो गो ने हूँ मला पुछचर। हाँ, ईद एका बेड़ा ता डंडी तली। हाँ, तो एरा ऑप्शन रई जतरा, करम, बेंजा, ख़द्दी। तो इदी गही मानी उत्तारा जे रई आद मनो कालो बेंजा डंडी, यानी कि ईद बेंजा बेड़न ता डंडी हिके, यानी कि ऑप्शन नंबर 3 इदी गही मानी उत्तारा मनो कालो। हाँ, एरा दूसरा क्वेश्चन रई 42 नंबर नू, का सुरगुजिया बेलस, सुरगुजिया बीड़ी, बेलस बीड़ी कनिया बेद्दनर, एका डंडी तली, यानी कि ई डंडी जे रई ईद एका बेड़ा ता डंडी हिके। हाँ, तो एरा ऑप्शन रई बेंजा, ख़द्दी, करम अरा जतरा। तो ई डंडी हूँ एन्देर बेंजा डंडी हिके। हाँ, सुरगुजिया बेलस, सुरगुजिया बीड़ी, बेलस बीड़ी कनिया बेद्दनर। एरा ई डंडी जे रई आदिम एन्देर बआ लगी का बेलस अरा बीड़ी एन्देर कनिया बेद्दनर, एन्ने लेखा डंडी दिम बआ लगी। आंगे ना ई डंडी जे रई ईद हूँ एन्देर बेंजा डंडी हिके। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 1, यानी कि बेंजा डंडी। हाँ, एरा क्वेश्चन नंबर 43 रई का नीतम नीतम सपड़ार एन्धिया, उन्दुल बेचा पुल्लेन्धिया, ईद एका मधे ता डंडी तली। हाँ, तो एरा ऑप्शन रई माठा, लुजकी, जदुरा, असारी। तो इदी गही मानी उत्तारा जे रई आद मनो कालो लुजकी। हाँ, यानी कि ऑप्शन नंबर 2, ऑप्शन नंबर 2 सही मनो कालो। हाँ, और क्वेश्चन नंबर 44 नू मेन्ता रई का काल बहिन कल कोय बड़ियम तैदन करम गे बर के बदन हो, एका मधे ता डंडी हिके। हाँ, तो एरा ऑप्शन रई लुजकी, माठा, असारी, जदुरा। हाँ, तो एरा इदी गही मानी उत्तारा मनो कालो लुजकी, यानी कि ऑप्शन नंबर A इदी गही मानी उत्तारा हिके। हाँ, एरा काल बहिन कल कोय बड़ियम तैदन करम गे बर के बदन हो, एका मधे ता डंडी हिके। एरा इसन ऑप्शन नू करम मल्ला चिचका, आंगे ना इदिन नाम अगर विशेष रूप नू बओत तो ईद करम डंडी हिके, मुदा एन्देरना का डंडी नुम करम गे बर के बदन बअर की भइयोस तंगड़िन तैया लगदस। हाँ, इसन जुड़ी हूँ मनी, हाँ, और पेल्लो हूँ बअनर, यानी कि कल जुड़ी कल कोय बड़ियम तैदन करम गे बर के बदन हो, एन्ने लेखा बअनर। मुदा और बअनर का कल जुड़ी कल कोय बड़ियम तैदन करम गे बर के बदन हो। तो ईद एन्देर करम डंडी दिम हिके, मुदा एन्देर करम डंडी नू हूँ एन्देर लुजकी बेचना डंडी हिके। आंगे ना इदी गही ऑप्शन लुजकी चिचका रई, तो इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर 1 सही मनो कालो है, यानी कि ई डंडी जे रई क्वेश्चन नंबर 44 ता जे डंडी रई, आद एन्देर लुजकी डंडी हिके। हाँ, एरा क्वेश्चन नंबर 45 नू रई का उइया कालोय हो भगिना अड्डो खोरी नू मेना लगी, एन्देर डंडी हिके। उइया कालोय हो भगिना अड्डो खोरी नू मेना लगी। तो इदी गही ईद एन्देर डंडी हिके, एन्ने लेखा मेन्ता रई। हाँ, तो एरा ऑप्शन रई तोकना डंडी, करम डंडी, ख़द्दी, माठा। तो ई डंडी जे रई ईद एन्देर तोकना डंडी हिके, यानी कि ख़द्दी तोकना डंडी हिके। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 1, यानी कि तोकना डंडी। हाँ, एरा क्वेश्चन नंबर 46 रई, खटंगा पेलो गे खटोला कमआ चिआ भैया, निंगा गे धरम लग्गो, एन्देर डंडी तली, हाँ। एरा ऑप्शन रई करम, ख़द्दी, तोकना डंडी और मठा डंडी। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो तोकना डंडी, यानी कि खटंगा पेलो गे खटोला कमआ चिआ भैया, निंगा गे धरम लग्गो। तो ई डंडी जे रई, ईद तोकना डंडी हिके, हाँ। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 3, यानी कि तो ईद तोकना डंडी हिके, हाँ। क्वेश्चन रई, क्वेश्चन नंबर 47 नू रई, का चानुम चानुम नैगा यो बेलर लेखा बेंजरआ लगदय, एका मधे ता डंडी तली, हाँ। एरा ऑप्शन रई करम, जतरा, लुझकी, ख़द्दी। तो ई डंडी जे रई ईद एन्देर चानुम चानुम नैगा यो बेलर लेखा बेंजरआ लगदय, यानी ई डंडी जे हिके ईद ख़द्दी बेड़न्ता डंडी हिके, यानी ख़द्दी परब ता डंडी हिके। ख़द्दी उल्ला, यानी कि हर साल ख़द्दी परब नू ई डंडिन नैगस गे पाड़नर चिअनर, नैगस गे अरा नैगनी गे पाड़नर चिअनर। एन्देर नाका ख़ेख़ेल अरा बीड़ी गही उइजी नू ख़ेख़ेल किय्या, मतलब एन्देर बीड़ी, सॉरी, नैगस अरा नैगनी गही मझी नू बेंजा मनी अदिनुम ई डंडी नू बाचका रई। तो ई डंडी जे रई ईद एन्देर ख़द्दी डंडी हिके। तो इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर 4 मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 48 रई, अयोन अम्बा केबा भैया, अयो ख़र्रा ख़िलपैत पोसआ लगी, एका मधे डंडी तली, हाँ। एरा ऑप्शन रई जतरा, ख़द्दी, लुझकी, करम। तो ई डंडी जे रई ईद ख़द्दी डंडी हिके, यानी कि ऑप्शन नंबर 2 इदी गही मानी उत्तारा मनो कालो ख़द्दी डंडी, हाँ। अयोन अम्बा केबा भैया, अयो ख़र्रा ख़िलपैत पोसआ लगी, नाम डंडी पाड़दत मला ख़द्दी नू, तो ईद ख़द्दी डंडी हिके, हाँ। तो ऑप्शन नंबर 2 इदी गही मानी उत्तारा मनो कालो, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 49 रई, एका पेल्लो जवा जमा बाचा, हरदी पनी लगा बाचा हो, एका मधे डंडी तली, हाँ। एरा ई डंडी जे रई ईद, इदिन गा बेगर ऑप्शन पढ़ा ख़नेम पता लग्गा लगी का ई डंडी जे रई ईद करम डंडी हिके। अन्नु हूँ एन निमा गे ऑप्शन तेंगा लगदन। इदी गही ऑप्शन रई जतरा, ख़द्दी, धुड़िया, करम। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, यानी कि करम डंडी हिके ईद, हाँ। एका पेल्लो जवा जमा बाचा, हरदी पनी लगा बाचा हो, अत्तो ईद करम डंडी हिके, हाँ। क्वेश्चन नंबर 50 नू रई, का पूँप तोख़ा किरकी कोय पेल्लो ककड़ो लाता नू हेले मेले मंदी, एका परब ता डंडी हिके, हाँ। इसन हूँ डंडिन पाड़ा ख़ने, डंडिन बचआ ख़ने पता लग्गा लगी का ईद एका परब ता डंडी मना अंगी, हाँ। तो अन्नु हूँ एन ऑप्शन निमन बचआ की तेंगा चिआलदन। एरा ऑप्शन रई करम, ख़द्दी, जतरा, सोहराई। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर A, Eid करम परब ता डंडी हिके, हाँ। पूँप तोख़ा किरकी कोय पेल्लो ककड़ो लाता नू हेले मेले मंदी, हाँ। तो एरा क्वेश्चन नंबर 51 नू रई, निंग उर्बस रहड़ी चाँख़दस, रहड़ी पूँपन मेझरअय कोय पेल्लो, ई डंडी एका मधे ता डंडी तली, हाँ। निंग उर्बस रहड़ी चाँख़दस, रहड़ी पूँपन मेझरअय कोय पेल्लो, ईद एन्देर डंडी हिके, हाँ। तो एरा ऑप्शन रई जदुरा, असारी, लुझकी, रोआ। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो असारी, हाँ। ईद असारी, असार चंदो ता डंडी हिके, यानी कि ईद असारी डंडी हिके, हाँ। इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, असारी डंडी हिके, हाँ, ई डंडी। एरा डंडिन इसन एरा ख़ने गा पता लग्गा लगी का ईद ख़द्दी बेड़ा बेड़ा ता डंडी हिके, मुदा ख़द्दी गही ऑप्शन मल्ला चिचका आगे ना नमन अख़ना मनो का ई डंडिन एका बेड़ा नू पाड़नर, हाँ। तो इदी गही मानी उत्तारा असारी मनो कालो, हाँ, ऑप्शन नंबर 2। क्वेश्चन नंबर 52 नू रई, भोंगा भोंगा पेल्लो नैहर कादी, मैं दुलारो पेल्लो ए उल्ला रओ रे, ई डंडी एका मधे ता डंडी हिके, हाँ। तो ऑप्शन रई लुझकी, जदुरा, असारी, रोआ। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो असारी, यानी कि असार चंदो, मतलब ई डंडी नू बग्गे बाचका रई का अगर एकअम पेल्लो गही बेंजा चुंजा अगर एकअम चंदो नू मंजकी रई, मुदा आद गे मने मल लगना चड्डे चाहे इन्द्रिइम दिक दिक करने आद नैहर नू रई। मुदा अगर एकासे असार चंदो बरई, यानी नलख धतम गही उल्ला बरई, अन्ने बेड़ा नू अदिगे ससुराइर काला गे मनी। तो अन्ने बेड़ा नू अगर एकअम पेल्लो ससुराइर मल काला लगी, और एन्देर ससुराइर नू हूँ काला लगी, अन्नु हूँ आद नैहर चइल काला लगी, मने मल लगना चड्डे। तो अन्ने बेड़ा नू ई डंडिन एन्देर तंग्है आलस जे रअदस, ई डंडिन बअदस का भोंगा भोंगा पेल्लो नैहर कादी, मैं दुलारो पेल्लो ए उलारो। इदिन ख़द्दी नू हूँ पाड़नर, मुदा ईद असार चंदो ता हिके। नमन डंडिन बुझुरना गही चाड़ रई का ईद नलख बेड़न ता डंडिन बाचका रई का, मतलब इन्दा उल्ला गा नीन रहचकी। मुदा नलख धतम उल्ला नू तो नीन अम्बय कलय नैहर, यानी कि नलख रई ससुराइर नू तो नीन ससुराइर ता नलखन ननय, अदी ख़ोख़ा नीन नैहर कालोय। एन्ने लेखा ई डंडी नू बाचका रई। विशेष रूप नू इसन बेंजरका मुक्का मेतर गही मझी नू ता जे कत्था मनी अदिन इसन बाचका रई। आंगे ना ई डंडी जे रई आद असारी डंडी हिके। हाँ, अगर असारी मल चिअर की अगर ख़द्दी चिअना ऑप्शन नू, तो ईद ख़द्दी डंडी मनो, हाँ, मनो पहें। तो एरा एन्ने लेखा डंडी रई, हाँ, तो अदिन नमन बुझुरना रई। एरा क्वेश्चन नंबर 53 रई का, टटेख़ा मनन किबा लवआ लगी, सुगा टैया ख़तेरा लगी, एका मधे ता डंडी हिके, हाँ। एरा ऑप्शन रई बरोया, धुड़िया, माठा, लुझकी। तो ई डंडी जे रई ईद ख़द्दी धुड़िया डंडी हिके, हाँ। का टटेख़ा मनन किबा लवआ लगी, सुगा टैया ख़तेरा लगी हो। तो ई डंडी जे रई ईद ख़द्दी धुड़िया डंडी हिके, यानी कि ऑप्शन नंबर 2 जे चिचका रई, धुड़िया, ईद धुड़िया डंडी हिके, हाँ। तो एरा एन्ने लेखा डंडी रई। एरा क्वेश्चन नंबर 54 रई का, रीम रीम रआ बिड़आ लगी, पेल्लो गे अम्म ओनका लगी, एका मधे डंडी तली, हाँ। फग्गू, सॉरी, ऑप्शन नंबर 1 नू रई धुड़िया, फग्गू, लुझकी, बरोया। यानी कि ई डंडी जे रई, ईद एका मधे ता डंडी हिके, अदिन ऑप्शन नू नमन चिन्हना रई। तो ई डंडी जे रई, ईद एन्देर बरोया डंडी हिके, हाँ। इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 4। तो इदी गही मानी उत्तारा ई डंडी जे हिके, आद बरोया डंडी हिके, हाँ। क्वेश्चन नंबर 55 रई का, नीन पचगी कोरोंजो जबदय, कोरोंजो पूंप ने देगा लगी, ईद एका डंडी तली, हाँ। एरा ऑप्शन रई बरोया, धुड़िया, जतरा, माठा। तो ई डंडी जे हिके, ईद एन्देर धुड़िया डंडी हिके, यानी ऑप्शन नंबर 2 इदी गही मानी उत्तारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 56 रई का, पद्दा नू नैहर ससुरार, सॉरी, पद्दा नू नैहर, सॉरी, पद्दा नू ससुरार, पद्दा नू नैहर, कादय बरदय का मला हो। ईद एका मधे ता डंडी हिके, हाँ। ऑप्शन रई बरोया, ख़द्दी, धुड़िया, जतरा। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ईद हूँ ख़द्दी धुड़िया हिके, हाँ। का पद्दा नू ससुरार, पद्दा नू नैहर, कादय बरदय का मला हो, हाँ। तो ईद ख़द्दी धुड़िया डंडी हिके, यानी ऑप्शन नंबर 3 इदी गही मानी उत्तारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 57 रई का, शिष्ट साहित्य बग्ग गही मने तेंगा, यानी कि डंडी वाला जे मेन्ता रहचा आद मुंजरा लगी और अक्कुन नन्ना मेन्ता बरआ लगी, हाँ। तो एरा क्वेश्चन नंबर 57 नू रई का, शिष्ट साहित्य बग्ग गही मने तेंगा, एन्देर मनी अदिन, हाँ। तो एरा ऑप्शन रई पुना कत्थपंडी, पच्चा कत्थपंडी, हुल्लो कत्थपंडी, मॉडल डंडी, यानी कि ईद एन्देरा हिके ऑप्शन नू, हाँ, शिष्ट साहित्य गही मतलब। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो पुना कत्थपंडी, यानी शिष्ट साहित्य, यानी शिष्ट साहित्य जे कमचका रई अदिन शिष्ट साहित्य गही ईद बरओ, हाँ, शिष्ट साहित्य नू, यानी पुना कत्थ डंडी, सॉरी, कत्थपंडी गुट्ठी जे रई, पुना जे रई, अक्कुन जे आलर कमआ लगनर पुना पुना, आद बरओ शिष्ट साहित्य नू, हाँ। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 1, पुना कत्थपंडी, हाँ। क्वेश्चन नंबर 58 रई का, कथानक बक कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, कथानक जे शब्द रई अदिन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, हाँ। ऑप्शन रई कत्थचालो, कत्थआलो, कत्थबीड़ी, कत्थख़ीरी। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 1, यानी कि कत्थआलो। कथानक गही, सॉरी, कुँड़ुख़ बक जे रई आद कत्थआलो मनो, हाँ। क्वेश्चन नंबर 59 नू रई का, कुँड़ुख़ लीलन एन्देर बअनर। कुँड़ुख़ लीलन एन्देर बअनर? इसन बअना गही मतलब हिके का कुँड़ुख़ नू, यानी कुँड़ुख़ भाखा नू जे लीला शब्द रई अदिन हिन्दी नू एन्देर बअनर। हाँ, इसन एन्ने लेखा मेन्ता जे रई आद मेना बेद्दा लगी मुन्दा इसन एन्देर आधा कमचका रई। तो इदी गही ऑप्शन चिचका रई निबंध, कहानी, नाटक, कविता। तो नाम अख़दत का नाटकन लीला बअनर कुँड़ुख़ नू। हाँ, तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3, यानी कि नाटक। हाँ। क्वेश्चन नंबर 60 रई, का ख़ल्ली अयंग पुथिन ने टूड़की रई? ऑप्शन रई प्रोफेसर हरि उराँव, प्रोफेसर महाबीर उराँव, प्रोफेसर सोमरा उराँव, प्रोफेसर इंदरजीत उराँव। तो ख़ल्ली अयंग जे लीला पुथी रई अदिन टूड़ुस तलदस प्रोफेसर इंदरजीत उराँवस, यानी कि ऑप्शन नंबर 4 सही मनो कालो। हाँ। क्वेश्चन नंबर 61 रई, हुरमिन ती मुन्द उपन्यास पुथी एकदा तली, यानी कि कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता हुरमिन ती मुन्द, यानी पहला उपन्यास जे रई आद एकदा तली। हाँ, एरा ऑप्शन नंबर 1 नू रई नम्है एड़पा, नम्है पल्ली, नम्है राजी, नम्है अड्डा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो, ई ऑप्शन नू, यानी कि मतलब ऑप्शन चिचका रई, इयन ती हुरमिन ती मुन्द जे लीला, सॉरी, उपन्यास रई, आद हिके नम्है एड़पा, यानी कि ऑप्शन नंबर 1, नम्है एड़पा इदी गही मानी उतारा मनो कालो। हाँ। एरा क्वेश्चन नंबर 62 रई, का थीर अम्मद पखनन खुट्टी नम्है एड़पा पुथी गही एका ख़ंदहा नू रई, यानी कि थीर अम्मद पखनन खुट्टी ची, जे शब्द चिचका रई, जे वाक्य चिचका रई, सॉरी, शब्द मा मनो, जे वाक्य रई, सेंटेंस रई, आद एन्देर नम्है एड़पा पुथिन ता एका ख़ंदहा नू एन्ने लेखा कत्था बाचका रई, अदिन नमन मतलब तेंगना रई। हाँ, तो एरा ऑप्शन रई, ओन्दता, एड़ता, मुन्दता, अरा नाख़ता। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, यानी कि एड़ता नू, मतलब एड़ता ख़ंदहा नू बाचका रई का थीर अम्मद पखनन खुट्टी। हाँ, तो ईद नम्है एड़पा जे उपन्यास हिके अदी गही एड़ता ख़ंदहा नू एन्ने लेखा वाक्य जे रई आद बाचका रई। हाँ, एरा इदी कुन क्वेश्चन नंबर 63 नू बआ लगी का अंजेला टीप एका पुथी ता तली। ऑप्शन रई नम्है एड़पा, सिंदरी, इन्नेलन्ता, नता। हाँ, तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3, यानी कि अंजेला टीप जे रई आद इन्नेलन्ता पुथी ती होचका रई। हाँ, तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3, इन्नेलन्ता। हाँ। क्वेश्चन नंबर 64 नू रई, ईद एन्देर सामान्य ज्ञान बेसे मेन्ता मेंजका रई का नेशनल पार्क एकसन रई, यानी नेशनल पार्क जे रई आद एकसन रई। हाँ, तो एरा ऑप्शन रई राँची नू, लोहरदगा नू, हजारीबाग नू, चतरा नू। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3, यानी कि ई नेशनल पार्क जे रई आद हजारीबाग नू रई। हाँ, तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3। एरा क्वेश्चन नंबर 65 रई का खीरी झरिया खंदहा 2 एका चान नू बीड़रा, यानी कि खीरी झरिया भाग 2 जे रई आद एका ईस्वी चान नू बीड़रा। हाँ, ऑप्शन रई 2015, 2016, 2017, 2018। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3, यानी कि खीरी झरिया भाग 2 जे रई आद 2017 ईस्वी चान नू बीड़रा। हाँ। एरा क्वेश्चन नंबर 66 रई का खीरी झुम्पा पुथिन ने टूड़की रई। तो एरा इसन ऑप्शन रई बिमल उराँव, बिमल टोप्पो, बिपिन टोप्पो, विजय उराँव। तो एरा खीरी झुम्पा जे पुथी रई, इदिन शायद खीरी झुम्पा बआ ख़ने एन निमन एकलम एदओन चिओन। जे उड़ियारा पिंजड़ा ता मैना जेका टूड़ू हिके डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर, अइय्या पुथी गही नामे हिके उड़ियारा पिंजड़ा ता मैना और अदी गही भितरे यानी पुथी गही भितरे जे चैप्टर गुट्ठी रई, अइय्या हूँ एन्देर उड़ियारा पिंजड़ा ता मैना ओन्टे टीप रई विशेष रूप नू। हाँ, तो एरा अदी आ पुथी जे रई अदी गही हेडलाइन, सॉरी, आ पुथी गही जे बहरी रई, पुथी गही नामे उड़ियारा पिंजड़ा ता मैना। तो एन्देर ब्रैकेट नू लिखचका रई ख़ीरी झुम्पा बआ ख़ने यानी ख़ीरी गुट्ठी गही एन्देर झुम्पा हिके, एन्ने लेखा अइय्या टूड़का रई। तो इय्या नीम कन्फ्यूजन अमके मना। आ पुथी नू हूँ एन्ने लेखा लिखचका रई, मुदा ख़ीरी झुम्पा जे पुथी रई, इदिन विशेष रूप नू बिमल कुमार टोप्पोस टूड़का रअदस, हाँ। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, बिमल टोप्पो, हाँ। क्वेश्चन नंबर 67 रई का कत्सोर एन्देर मदेहे पुथी तली, यानी कत्सोर जे रई ईद एन्देर मदेहेन्ता पुथी हिके, हाँ। तो एरा ऑप्शन रई ख़ीरी, कत्थख़ीरी, कत्थपंडी, कत्थडंडी। तो ई पुथी जे हिके, कत्सोर बआ ख़ने ईद ओन्टे कत्थडंडी पुथी हिके, यानी कि ऑप्शन नंबर 4 इदी गही मानी उत्तारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 68 रई, मोड़न एन्देर ती कमनर, यानी मोड़ा जे हिके, मोड़ा जे मनी आद एन्देर ती बनई, यानी एन्देर ती कमनर, हाँ। तो एरा ऑप्शन रई बाँस, जल्ली, बुसऊ, बोरा। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 3, मोड़ा जे रई आद बुसऊ ती बनई, हाँ। क्वेश्चन नंबर 69 रई, झारखंड ता किसमिस एन्देरन बअनर, यानी कि झारखंड ता किसमिस एन्देरन बअनर, यानी कि ईद झारखंड ती क्वेश्चन, ईद हूँ जीके बेसे हिके। तो झारखंड ता किसमिस एन्देर ख़ंजपन बअनर, बअना गही मतलब हिके, हाँ। तो एरा ऑप्शन रई मदगी लट्ठा, काजू, बदाम, अदखी। तो ई झारखंड ता किसमिस बआ ख़ने, इसन नाम तनिकुना दिमाग लगाबओत का किसमिस बआ ख़ने अंगूर। मुदा झारखंड ता अंगूर यानी कि झारखंड ता विशेष एन्देर जे जंगली फल हिके आद एन्देर मदगी हिके। तो मदगी गही रूपे एन्देर किसमिस ती अदिन जोक्खा नंजका हिके, एन्देर ना का आद हूँ किसमिस लेखा तीनी आंगे ना इसन बाचका रई। तो इसन झारखंड ता किसमिस एन्देरन बअनर, तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर 1, यानी कि मदगी लट्ठन झारखंड ता किसमिस बाचका रई, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 70 रई का जतरा टाना भगतस एका ईस्वी चान नू कुन्दरस। ऑप्शन रई 1767, 1867, 1877, 1888। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो जतरा टाना भगतस जे रअदस, सरहचस आस 1888 ईस्वी चान नू, यानी कि ऑप्शन नंबर 4 नू ईस कुन्दरस, हाँ, 1888 ईस्वी चान नू। एरा क्वेश्चन नंबर 71 रई का बीर बुधु भगतस गही तंगदा बगर एकसन जियान मंजर, यानी बीर बुधु भगतस गही तंगदा बगर एकसन जियान मंजर। हाँ, तो इसन बाचका रई सिलागमी, कुड़ू, टिको, राँची। तो इदी गही मानी उत्तारा बाचका रई टिको, हाँ। एरा इसन बआ बेद्दोन एन, टिको इदी गही मानी उत्तारा तिंका रई, हाँ। तो ऑप्शन नंबर 3 इदी गही मानी उत्तारा मनो कालो, हाँ। इसन एन तनिकुना बआ बेद्दोन का एन नोंगोन केरका रहचकन बीर बुधु भगतस गही एड़पा, और एड़पा हूँ केरका रहचकन, पद्दा हूँ केरका रहचकन, तो एन जोक आलर ती मेंजकन का एन्ने एन्ने लेखा कत्थन नाम मेन्दत का बीर बुधु भगतस गही ख़द्द-ख़र्रर हूँ रहचर, आस बेंजरका हूँ रहचस, एन्ने लेखा बअनर, हाँ। लेकिन नाम बचदत एन्ने लेखा बअर की एन पद्दियरिन मेंजकन ख़ने आर बअनर का मला आस गही बेंजा चुंजा मल मंजकी रहचा, बेंजा चुंजा मल मंजकी रहचा तो ख़द्द-ख़र्रर एकासे रओर। तो एन्ने लेखा कत्था एंगा गे मेना गे ख़क्खरकी रहचा पद्दियर ती और एड़पा ता आलर ती, हाँ। तो इसन बाचका रई, तो बाचका इसन चिचका कत्थन, टूड़का कत्थन गा नमन पत्तानुम रई, एन्देर ना का मेंजका कत्था और टूड़का कत्था नू बहुत जुदा मनी। तो इसन नीम इदिन माइंड नू अमके होआ, अगर मेन्ता गुट्ठी एन्ने लेखा बनी, तो नीम अदिन अमके अम्बा, बल्कि जे ऑप्शन चिचका रई अइय्या नुम चाजर की टूड़ना बचना गही चिहुट ननके, हाँ। और अख़ना बलना गा पद्दन ता एड़पन ता कत्था हिके, मुदा टूड़का कत्थन नमन एग्जाम चड्डे बचना मनी, हाँ। तो एरा इदिन माइंड ती अमके होआ, हाँ। क्वेश्चन नंबर 72 रई, सिलागमी एका बीरस गही पद्दा तली, हाँ, यानी सिलागमी पद्दा जे हिके आद एका बीरस गही पद्दा तली। तो एरा ऑप्शन रई जतरा भगत, बुधु भगत, बिरसा भगत, भिखराम भगत। तो इदी गही मानी उतारा मनो कालो बुधु भगत, यानी बीर बुधु भगतस गही सिलागमी पद्दा हिके, हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, यानी कि बुधु भगत, हाँ। एरा क्वेश्चन रई 73, अखड़ा एन्देर व्यवस्था नू रई, यानी अखड़ा जे रई आद एन्देर व्यवस्था नू रई। नेवई नन्ना, पद्दा कमना, एड़पा चलाबअना, हुरमी। तो इदी गही मानी उतारा जे रई आद एन्देर मनो कालो हुरमी, यानी कि ऑप्शन नंबर 4। नेवई नन्ना गही हूँ अड्डा हिके, पद्दन कमना बिगड़अना गही तो मल्ला, मुन्दा कमना गही अड्डा हूँ हिके, और एड़पन एकासे चलाबअना मनो अबड़ा गुट्ठी जे कत्था गुट्ठी मनी आद अखड़ा नू मनी, आगे ना इदी गही मानी उतारा हुरमी दिम मनो, यानी ऑप्शन नंबर 4 मनो कालो, हाँ। एरा क्वेश्चन रई 74, जोंख़ एड़पा पद्दा नू एकसन मनी, कूटी नू, मझी नू, टोड़ंग नू, पद्दा नू। तो इदी गही मानी उतारा मनी कालो मझी नू, यानी कि जोंख़ एड़पा जे रई पद्दा गही मझी नू मनी, हाँ, यानी कि ऑप्शन नंबर 2 इदी गही मानी उतारा मनो कालो। क्वेश्चन नंबर 75 रई, राजी करम भादो चंदो नू एका उल्ला मनी। एरा ऑप्शन रई नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3, यानी कि एकादशी। नाम डंडी हूँ पाड़दस का भादो का पाड़दत का भादो का एकादशी करम अगड़ आए हो, द्वितीय जे करम अबोहाय। नाम डंडी पाड़दत। तो अदिनुम नमन याद ननर की एन्देर अख़ना रई। और विशेषकर अक्कुन तो नाम अख़ालदत का उन्दुल मला दू रोज नू नम्है करम परब जे रई आद अंड़सो कालो, तो नाम स्वाभाविक रई अदिन बेस ले याद ननोत का करम जे रई आद भादो एकादशी नू मनाबआ गे मनी, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 76 रई, रोहतासगढ़ किला एका राजी नू रई। एरा ऑप्शन रई झारखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, यानी कि रोहतासगढ़ किला जे रई आद बिहार नू रई, हाँ। क्वेश्चन नंबर 77 नू रई का कुँड़ुख़र गही कोहा जतरा एकसन लग्गी। कुँड़ुख़र गही जे कोहा जतरा गुट्ठी, जतरा जे मनी आद एकसन लग्गी, हाँ। तो एरा ऑप्शन रई मुड़मा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार। तो इदी गही मानी उतारा मनो कालो एन्देर, मुड़मा, यानी कुँड़ुख़र गही जे हुरमी ती कोहा जतरा लग्गी आद मुड़मा नू मनी, यानी कि मुड़मा पद्दा नू लग्गी, हाँ। इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर A मनो कालो। क्वेश्चन नंबर 78 रई, नेतरहाट एका जिला नू रई। ऑप्शन रई राँची, गुमला, लातेहार, पलामू। तो इदी गही मानी उतारा मनो कालो नेतरहाट लातेहार जिला नू पड़ा रई, हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3। क्वेश्चन नंबर 79 रई, आलोचना बक्कन कुँड़ुख़ नू एन्देर मने मनो, यानी आलोचना जे शब्द रई आद अदिन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर बअना गही इदिसन मतलब रई, हाँ। तो एरा ऑप्शन रई चींख़ना, पड़गना, ओलोख़ना, एरना। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, यानी कि आलोचना नन्ना नेख़ायन दिन, तो इदिन कुँड़ुख़ नू बओत नाम पड़गअना, यानी कि चिढ़ाना, मतलब चिढ़गअना बअना गही इसन हिके। चिढ़गअना यानी चिढ़ाना मनो, मुन्दा आलोचना नन्ना यानी कि नेख़ायम पत्त नू इन्द्रिम मलदव कत्थन बअना यानी कि अदिन पड़गना, हाँ। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर 2 सही मनो कालो। क्वेश्चन नंबर 80 नू रई, हुरमिन ती मुन्द कुँड़ुख़ नेग चालो मइय्याँ पड़गना नेख़य ती ओरे मनी, यानी कि हुरमिन ती मुन्द कुँड़ुख़ नेग चालो मइय्याँ पड़गना नेख़य ती ओरे मनी, यानी कि इसन एन बाचकन का पड़गअना यानी कि नेख़ायम पत्त नू इन्द्रिइम मलदव बअना, लेकिन इसन जे रई, पड़गना गही मतलब हिके मतलब कुँड़ुख़ भाखा गे इन्द्रिइम दव कत्थन नना गे, यानी चीरना फारना, क्या सही है क्या गलत है, उस चीज़ का खोजबीन करना, मतलब इसन पड़गअना शब्द गही मतलब हिके। हाँ, तेरा ऑप्शन रई ए.सी. राय, डॉक्टर एल.पी. विद्यार्थी और ऑप्शन रई तीसरा जूलियस तिग्गा, ऑप्शन नंबर 4 रई जीतू उराँव। तो एन्ने लेखा नलख जे रई हुरमिन ती मुन्द जूलियस तिग्गस नंजका रअदस। तो इदी गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3। हाँ। क्वेश्चन नंबर 81 नू रई, जूलियस तिग्गस कांके नू एन्देर लूरकुड़िया कुल्लका रहचस, यानी जूलियस तिग्गस जे रहचस आस कांके नू एन्देर लूरकुड़ियन कुल्लका रहचस। ऑप्शन रई अखड़ा, मसड़ा, चाला, धुमकुड़िया। तो इदी गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, यानी कि धुमकुड़िया। जूलियस तिग्गस कांके नू धुमकुड़िया लूरकुड़ियन कुल्लका रहचस। हाँ। क्वेश्चन नंबर 82 नू रई, का अयंग जिया पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? ऑप्शन रई 1986, 1786, 1988, 1986। तो इदी गही माने उतारा मनो कालो 1986, यानी कि ऑप्शन नंबर पहला इदी गही माने उतारा हिके। हाँ। क्वेश्चन नंबर 83 रई, का कुँड़ुख़ सैहा कत्थइन पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? ऑप्शन रई 1850, 1950, 1960, 1980। तो इदी गही माने उतारा मनो कालो कुँड़ुख़ सैहा जे कत्थइन पुथी हिके ईद 1950 ईस्वी चान नू बीड़रा। तो इदी गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, यानी कि 1950 ईस्वी चान। क्वेश्चन नंबर 84 रई, पुना ख़ोर पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा? ऑप्शन रई 1984, 1985, 1986, 1988। तो इदी गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर तीसरा, यानी कि 1986 ईस्वी चान नू पुना ख़ोर जे कुँड़ुख़ पुथी रई आद बीड़रा। हाँ। 1986, यानी कि ऑप्शन नंबर 3। क्वेश्चन नंबर 85 नू रई, का सरना फूल पत्रिका एका चान ती ओरे मंजा, यानी कि सरना फूल जे कुँड़ुख़ पत्रिका हिके, जे आद एका ईस्वी चान ती चिपरना ओरे मंजा अदिन मेन्ता मेंजका रई। हाँ। तेरा ऑप्शन रई 1985, 1986, 1987, 1988। तो इदी गही मानी उतारा मनो कालो 1987, यानी कि सरना फूल जे पत्रिका चपरई आद 1987 ईस्वी चान ती चिपरना ओरे मंजा, यानी कि ऑप्शन नंबर 3 ती ओरे मंजा, हाँ, यानी कि 1987 ईस्वी चान ती। क्वेश्चन रई, कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथिन ने टूड़की रई, यानी कि 86 क्वेश्चन नंबर नू मेन्ता मेंजकी रई का कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथिन ने टूड़की रई। तो ऑप्शन रई भीखू तिर्की, अहलाद तिर्की, दशरथ तिर्की, सुमरा तिर्की। तो कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथी जे रई इदिन टूड़ुस तलदस मुजुरका अहलाद तिर्कीस, हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2। क्वेश्चन नंबर 87 नू बाचका रई, हुरमिन ती मुन्द एका पुथी कत्थडंडी नू बरचा। ऑप्शन रई कुँड़ुख़ हासभासी, पुना ख़ोर, दव बिल्ली, मुन्ता पूँप झुम्पा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो, हुरमिन ती मुन्द एका पुथी कत्थडंडी नू बरचा, यानी कि कत्थडंडी बआ ख़ने शिष्ट साहित्य ता कत्थडंडी, यानी कि इदिन नाम कविता बआ ओंगदत, जेका आलर गही कमचका गुट्ठी पता लग्गा लगी। तो ईद हुरमिन ती मुन्द जे रई आद कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू 1950 ईस्वी चान नू मुन्ता पूँप झुम्पा, जेका मुजुरका दौले कुजरस गही टूड़का पुथी तली, हाँ। तो ईद इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, यानी कि मुन्ता पूँप झुम्पा, हाँ। क्वेश्चन नंबर 88 रई का कत्थख़ीरी पुथी नू एका मधे कत्था बग्गे रई, यानी कत्थख़ीरी पुथी जे रई अइय्या एका मधे ता कत्था बग्गे रई, एन्ने लेखा बाचका रई, हाँ। तो हिंदी, अंग्रेजी, कुँड़ुख़, तमिल, यानी कि कत्थखीरी पुथी, यानी कि कत्थखीरी, यानी कमचका खीरी गुट्ठी जे रई, आद एका मधे ता कत्था बरई, यानी कि इसन नमन छकाबआ गे एन्ने लेखा ऑप्शन चिचका रई। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 3, यानी कि कुँड़ुख़ नू कत्थखीरी पुथी जे रई, आद बग्गे बरई एन्ने लेखा, हाँ। क्वेश्चन नंबर 89 रई, का कुक्को बक गही ओन्द गनया कमआ। तो इदी गही ऑप्शन चिचका रई कुक्को, कुक्कोस, कुक, कुक्के। तो इदी गही मानी उतारा मनो कालो कुक्को बक गही ओन्द गनया, यानी कि कुक्कोस, यानी ओन्टे कुक्कोस गही कत्था बाचका रई, आंगे ना ऑप्शन नंबर 2 इदी गही मानी उतारा मनो, हाँ। क्वेश्चन नंबर 90 रई, डंडा कट्टना नू बी एन्देर गही चिन्हा तली। इदा नैत दव मेन्ता हिके, अदिन नमन अख़ना चाही। एरा ऑप्शन रई मेर्ख़ा, अम्म, पखना, ख़ेख़ेल। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, यानी कि डंडा कट्टना नू बी जे नाम उइदत, डंडा कट्टा खतरे गे अदिन नाम ख़ेख़ेल रूपे नू चिन्हा उइयर की उइदत, हाँ। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर 4 सही मनो कालो। क्वेश्चन रई 91 नू, का कुँड़ुख़ फोकलोर पुथिन एका लूरगरियस खोजका रअदस, हाँ। तो एरा ऑप्शन रई रेभ एफ हानस, मुंजरका अहलाद तिर्कीस, रेभ विलियमस, रेभ आर्चरस। तो इदी गही मानी उतारा मनो कालो रेभ एफ हानस, हाँ। यानी कि ऑप्शन नंबर पहला इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 92 नू रई, कुँड़ुख़ पत्रिका नू नीदी कुँड़ुख़ कत्था छपरकी रई। कुँड़ुख़ पत्रिका नू नीदी कुँड़ुख़ कत्था छपरकी रई, यानी कि कुँड़ुख़ भाखा ता एका पत्रिका नू सिर्फ और सिर्फ कुँड़ुख़ कत्था केवल छपरकी रई। आद एन्देर पत्रिका हिके एन्ने लेखा मेन्ता मेना बेद्दा लगी, हाँ। तो एरा ऑप्शन रई पड़हा, बक्कुन, नाम कुँड़ुख़त, हुरमी। तो इदी गही मानी उतारा हुरमी दिम मनो, यानी कि पड़हा, बक्कुन, नाम कुँड़ुख़त, एन्ने लेखा जे पत्रिका रई, ईद मुन्दो नू, यानी तीनों नू कुँड़ुख़ कत्था गही दिम कत्था बाचका रई, टूड़का रई, एन्ने लेखा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 4, यानी कि इदी गही मानी उतारा मनो, हाँ। क्वेश्चन नंबर 93 रई, शब्दकोशन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर। ऑप्शन रई बकमोड़ा, बकओड़ा, बकपुन, बकचिन्हा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो बकमोड़ा, यानी कि ऑप्शन नंबर 1, यानी शब्दकोश जे रई इदिन कुँड़ुख़ नू बकमोड़ा बअनर, हाँ। क्वेश्चन नंबर 94 रई, सौंसे अयंग कत्था एका उल्ला मना बअनर, यानी सौंसे अयंग कत्था जे रई अदिन एका उल्ला मना बअनर एन्ने लेखा, हाँ। तो ऑप्शन रई 12 जुलाई, 10 दिसंबर, 21 फरवरी, 14 फरवरी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर तीसरा, यानी कि 21 फरवरी उल्ला सौंसे अयंग कत्था, यानी कि मना बअनर एन्ने लेखा कत्था बाचका रई, हाँ। तो इदी गही मानी उतारा 21 फरवरी उल्ला नाम सौंसे, मतलब अयंग कत्था उल्ला मना बअदत, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 95 नू रई, झारखंड नू इवंदा जिला रई, ईद हूँ सामान्य ज्ञान विषय क्वेश्चन रई, हाँ। ऑप्शन रई 18, 20, 22, 24। तो इदी गही मानी उतारा नाम होरमत अख़दत। इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर 24 मनो कालो, हाँ। यानी कि ऑप्शन नंबर 4 मनो कालो इदी गही मानी उतारा, हाँ। 24। क्वेश्चन रई नंबर 96, मुन्ता कुँड़ुख़ सेमिनार एकसन मंजकी रहचा, यानी कि कुँड़ुख़ भाखा नू जे सेमिनार गुट्ठी मनी आद हुरमिन ती मुन्द एकसन मंजकी रहचा। तो ऑप्शन रई उड़ीसा, झारखंड, बिहार, बंगाल। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, यानी कि झारखंड नू मुन्ता कुँड़ुख़ सेमिनार जे रई आद मंजकी रहचा। हाँ, तो ऑप्शन नंबर 2 इदी गही मानी उतारा मनो कालो। क्वेश्चन नंबर 97 रई का कार्तिक उराँवस गही तम्बस गही नामे एन्दरा तली? ऑप्शन रई जौरा उराँव, बिरसा उराँव, बंधु उराँव, बंदे उराँव। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर पहला, यानी कि जौरा उराँव कार्तिक उराँवस गही तम्बस गही नामे रहचा। हाँ। क्वेश्चन नंबर 98 रई, सीता तम्बस गही एन्देर नामे रहचा? ई मेन्ता जे रई, ईद नम्है एड़पा पुथी ती होचका रई। और इसन सीता तम्बस गही नामेन मेंजका रई। तो सीता तम्बस गही नामे एन्देर रहचा? ऑप्शन रई पुनई, लेड़ंगा, झुम्पा, झरिया। तो इदी गही मानी उतारा मनो कालो झुम्पा, यानी कि ऑप्शन नंबर 3। सीता तम्बस गही नामे झुम्पा रहचा। हाँ। क्वेश्चन नंबर 99 रई, मुक्का सेंदरा इवंदा बछर नू मनी? ऑप्शन रई 18, 15, 10, 12। तो एन्देर, मुक्का सेंदरा जे रई आद 12 बछर नू ओंघोर मनी, यानी कि इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर 4 मनो कालो। हाँ। क्वेश्चन नंबर 100 रई, झारखंड राजी एका ईस्वी चान नू बंचा? यानी झारखंड राजी जे रई, आद एका ईस्वी चान नू बंचा? ईद हूँ जीके बेसे मेन्ता हिके। तेरा ऑप्शन रई 1900, 2000, 2001, 2002। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, यानी कि नम्है झारखंड राजी जे रई आद पुना 2000 ईस्वी चान नू बंचा। हाँ, यानी कि बिहार ती आद जुदा मंजा और एक ओन्टे पुना राजी बंचा। हाँ, तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर 2, यानी कि 2000 ईस्वी चान नू नम्है झारखंड राजी जे रई आद बंचा। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे कत्थन नीम दव लेकन मेंजकर बुझुरकर हन। इवंदा लेखा इवंदा बग्गे मेन्ता निमा गे परीक्षा गुट्ठी नू सहड़न चिअन नेका एन्ने एन्ने घोखदन। और निमा गे वीडियो दव लग्गिया तो ढेर एंग्है वीडियो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीके एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। अगर निमा गे इदिन ती मुन्ध जे मेन्ता गुट्ठी रहचा, अदिन अगर निमन अख़ना रई तो एंगन जरूर कमेंट ननके, होले निमन एन आ मेन्तन तेंगना गही चिहुट ननोन। हाँ, तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।